फट, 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 फट। एती फट, ओती फट, उत्तर में फट, दक्षिण में फट। ओम क्लीम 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 चामुंडाय नमः। ओम क्लीम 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 चामुंडाय नमः। मैं हा अपन परिचय देवत हंव। मैं हिमालय पर्वत म तपस्या करे बर गे रहेंव। तहन का होइस? बइठन लगिस। त ये लोटा ल धर के वापस आ गेंव। तब से मोर नाम लोटा वाले बाबा पड़ गे हे। कलकत्ते वाती, तेरा वचन जाए ना खाली। बाबा। का परेशानी हे बेटा? तोर नाम बहुत सुने बाबा, तेकर सेती तोर करा आए हंव। मोर बहुत बड़े समस्या हे। का समस्या हे बेटा? का हे ना, मोर गर्लफ्रेंड मोला छोड़ के चले गे हवय। का बोले? जोर से बोल। मोर गर्लफ्रेंड मोला छोड़ के चले गे हे। अच्छा। बोलबे नहीं करत हे। अच्छा। तोर नाम बहुत सुने, तेकर कारण समाधान निकालही कि का हो बाबा? अच्छा बेटा, तोर समस्या के समाधान हो जाहे। ये लोटा के सब प्रणाम कर ले। जय हो लोटा वाला बाबा। अपन परिचय दे दो बेटा। हाँ बाबा। हिमालय पर्वत म मैं तपस्या करे ल गे रहेंव। तपस्या करत करत मोला बाहिर डहन लागिस, त ये लोटा ल धर के ये मुनगा के रुख म बइठ गेंव। तब से मोर नाम पूरा प्रचित हो गे लोटा वाले बाबा के। बता बेटा, का समस्या बताए रहे, थोड़ा जोर से बताबे, तब तो जानहूं का। मोर गर्लफ्रेंड ह मोला छोड़ के चले गे। अच्छा। वापस लाना हे। अच्छा। समाधान बता बाबा। समाधान तो तोर करहूं बेटा, लेकिन ओकर बर पांच ठन परपंच लगथे। पहला, ध्यान से सुनबे, हाँ। कान ला खोल के, खोपड़ी ला डोल के, आँखी ला झोल के। हाँ, नहीं तो मारहूं थपड़ा तो फटही कपड़ा। काबर? तोर समस्या के समाधान करना हे ना बेटा। हाँ बाबा। हाँ, तो सुन मोर बात। ओम क्लीम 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 फट। सुन बेटा। हाँ बाबा। तोर गर्लफ्रेंड हा तोला छोड़ के चल दे हे। हाँ। ओकर उपाय मोर गुरुदेव हा सामने बइठ के मोला अंतर ध्यान करके कुछु कहीं सामान बोलत हे, जेकर से तोर गर्लफ्रेंड तोला वापस मिल जाही बेटा। त सुन, का का सामान लगही जानथस? बता बाबा। बधिया के तेल, हाँ बोल के मोला पेल। हाँ। हाँ, बधिया के तेल, हाँ बोल के मोला पेल। हाँ बाबा। लाबे तेहा बधिया के तेल। हाँ। अउ ओकर बाद में भी, ओमे भी अगर तोर गर्लफ्रेंड से नहीं होई खेल, तो एक ठो और उपाय बता दो बेटा। बता बाबा। मैं भैरव। बता बाबा। हाँ, बतात हों। ते का करबे? खैरा। का के हो? खैरा। खैरा। हाँ, मैं हों थोड़ा से भैरा। ते हा लाबे अपने तेल। ओकर बाद न ते हा जास जेल, बाकी करहूं मैं खेल। हाँ बाबा। जा बेटा। लोटा वाला बाबा की जय। जा तथास्तु। ओम क्लीम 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 फट फट फट। अई सुनत हस या? एक ठो ना हमर गांव में एक ठो बाबा हे शनि वाले, वो सबो चीज ला सही सही बताथे। हाँ, तो एक काम करबो का, हमन अपन हाथ दिखा के देखबो सही में। ओती ले आए, ओला पटाए, ओला पटाए, कजरारे ओकर नैना, एती ओकर हे, तपस्या में लीन हो, रुको रहो 2 मिनट। आए, बैठाए, कजरारे ओकर नैना, तिरछा ओकर नैना। सुन ना बाबा। हाँ। काम बोलत हों गा। तथास्तु, तथास्तु, तथास्तु। मोर भारी समस्या हे एक ठन, ओकर सेती आए हमें। का समस्या हे बेबी? बेटी? बाबा। अरे तोला नहीं कहत हों, वो एला कहत हों। ते ज्यादा सुनथस का? नहीं बाबा, मैं सुना नहीं। मोर भारी समस्या हे गा। भारी? बहुत बड़े समस्या हे। लोटा ना थारी। मोर नाम ला बहुत दूर दूर से ऐसे सुन के आए हंव बाबा। ऐसे का? हाँ। अरे लोटा वाले बाबा कहात लागे साला हो। सही कहाथस। हाँ। मोर समस्या हे बाबा, मैं 10 लइका के महतारी हंव, लेकिन आज तक एको ठन लइका नइ नांदत हे। का बताबे मोर दुख ला, मोर समस्या के हल कर दे बाबा। 10 लइका के महतारी अउ लइका एको ठन नांदत नहीं, रहा रहा। अगरबत्ती म थोड़ा देखन दे। कुलुम कुलुम नइका लांदे, कुकुर आंदे, कुकुर चाबे। एला ध्यान से देख तो बेटा, कुकुर दिखत हे? मोला धुआं के अलावा काहीं चीज नहीं दिखत बाबा। तोला नहीं दिखे, मोर गुरुदेव के आत्मा ला बलात हंव, बलात हंव। ते एती देख ना वो। यही डहान देखा तो ना। यही डहार देख। ओम क्लीं क्लीं आए, ढोल ढोल बजाए, ढोल बजाए, बाजा बजाए, गुदुम बजाए, सबो बजाए, ओकर बाद मोर दिल में आए, दिल के बाद मोर मुंह में आए, ओकर बाद मोर पास जो आए, ओला बताए। हाँ, सुन बेटा। बोल ना। क्या बोले? समस्या के हल ला बता, बोल। ओह हो, तोर समस्या के समाधान ला करत हंव। हाँ, अब ते हा ये अगरबत्ती ला देख के ते मोला बता, अगरबत्ती जलाओं का वो, ता ते हा जला दे हो, त देख के मोला तोर समस्या ला बता, तान में समाधान ला करूं, तब तो मोला। बाबा, अगरबत्ती ल देखत रहूं, अगरबत्ती सिरा जाही, मोर समस्या का हल नहीं होवे कर। हाँ, तो समस्या ला बताबे बेटा, तब तो तोर हल ला करूं का। तो बताए तो हंव, मैं 10 एक महतारी हंव, आज ले ककरो ठन लइका नहीं लदा। अरे, ये तो बहुत बड़े समस्या हे बेटा। त ते हा झोला मा। कामा? अरे झोला हो। अरे अइसने वाला। बधिया के तेल लाबे। झोरा मा। पहला चीज, त तोर लइका हा नांदही। दूसरा चीज, खैरा, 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 खैरागढ़ जाबे, उहाँ से करबला तालाब, अरे तरिया वो, उहाँ ले तीन बूंद पानी लाबे। जब भी तोर डौका हा, का बोले हो? जब भी मोर डौका हा। तोर डौका हे का वो? मोर डौका हे। अरे हाँ, तोर डौका हा जब भी सुतही, ओकर मुड़ेसा में। का में? मुंह में के हाँ, तीन बूंद चुचवा दे। तान तोर लइका नांद जाही। तीन हे, तीन समस्या के समाधान अउ तीन समस्या के दवाई। ते तो एक ही समस्या ला रहे, लेकिन तोला मैं तीन दवाई देंव। वाह बाबा। बोल बेटा, तोर का परेशानी हे? का बताऊं बाबा, मोर परेशानी ल, मोर डौका दारू पीथे, मोला खूब मारथे। कुछ समाधान बताओ। अरे ते का बोलेस, त मैं का समाधान बताएंव? जोर से बोलो। मोर डौका हा दारू पीथे कहत हंव, मारथे मोला। कुछ समाधान बताओ मोला। तोर डौका हे? हाँ। पक्का हे? हाँ। कि कच्चा हे? पक्का हे। कि बनावल हे? नहीं, नहीं। बिहाता हे? बिहाता हे। भगे रे? नहीं। भाग के आस? नहीं। तो मोर सुने में कमजोरी हे, जोर से बोल। शादी करके आए हंव। के भांवर किंजरे रे हस? सात भांवर। सात भांवर में के बार उल्टा, के बार सीधा किंजरे हस? सात भांवर में सीधा किंजरे हंव। तो तोर पीछे वो रिहिस कि ते ओकर पीछे रेहेस वो? ओकर पीछे मैं भी रहे हंव, मोर पीछे वो भी रहिस हे। तो सुतथो त ते ऊपर रथस कि वो नीचे रथे वो? मैं। अरे, जोर से बोल हो। मैं हाँ। ते नीचे रथस कि ऊपर रथे वो? मैं नीचे रहिथंव। खटिया में सुतथो धुन पलंग में सुतथो? पलंग में। तो पलंग में सुतथो धुन दीवान में वो? दीवान में। तो दीवान में तो खोलखा रथे, सामान रखे, तेमे सुतथस कि कामे सुतथस वो? अगा दीवान में सुतथंव बाबा, दीवान में। बम बम मार गुरुदेव। ए ढोल ढोल बजाथे भका भक भोल भोल, बम बोल, आजा, मुंह खोल, बम बम भोले। पहले मुंह कान ला खुदे धो ले। थू। ये दे बेटा, ये का हे? अगरबत्ती के काड़ी। काड़ी? त तोर कान में अइसे करहूँ काड़ी। अरे पगली, काय? के ठन हे पूछेंव? चार ठो। चार ठन हे ना? तोर समस्या के समाधान हो जाही बेटा। जा। जय हो बाबा, जय। ए लोटा वाला बाबा की। अरे जोर से बोलो। जय हो। अरे। हाँ बाबा। तथास्तु। जाओ बच्चा। जय हो बाबा। जय हो बाबा। तेरा भी कल्याण हो। अउ तोरो लइका हो। जाओ, तथास्तु। तथास्तु। चल, चल, तोला सही लगिस हे? मोला बड़ नीक लगत हे बाबा। एकदम तथास्तु। आज तो पूरा फुल तथास्तु। हम क्लिप क्लिप फट छिट छट छिट। हे गा? हर हर शंभू। हाँ, तो थोड़ा सा शंभू बन के, हर हर शंभू महादेवा बन के ठगन दे। एक मिनट। बाबा! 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 रुको बेटा, क्या समस्या है बेटा? बाबा! मेरे ऊपर अभी शिवलिंग विराजमान है बेटा। तोर ददा कहाँ है? बाबा! क्यों रो रहा है? बाबा! शिवलिंग विराजमान है। जय होय, जय होय बाबा। हाँ। बहुत बड़े समस्या लेके हूँ बाबा। अरे, अरे, अरे। ए ले। एक मिनट, शिवलिंग ला बोहे बोहे मोर मुड़ी पिरा गे। पैरासिटामोल लास का? ओम क्लीम क्लीम, ए, शिवलिंग में थोड़ा पानी चढ़ा दे। बोल बेटा। बोलो बेटा, क्या समस्या है? वो का हे बाबा? हाँ? हमर घर एक सदस्य परिवार असन रिहिस बाबा। असन? परिवार, सामाजिक, घर रिलेशन रिहिस बाबा। अच्छा, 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 अच्छा। वो एक हफ्ता होगे, कहाँ चल दे हे बाबा? कोई ल बताए चेताए नहीं हे बाबा। जय भैरवनाथ, कालीनाथ, बागीनाथ, तेलीनाथ, सावन चढ़थे, एती आथे, एती जाथे, ओती जाथे, नाली होथे, काल आथे, ढोल आथे, बाजा बजाथे, ओट भगत जाओ, फकाफक डीजे बजाथे। रुक जा। ए ले। तपस्या में लीन होन दो। बाबा। तो सदस्य के पता करो। क्लीम, क्लीम। लोटा वाला बाबा की। बोल रे। जय। काकर नाम हे जय? अच्छा, हाँ, लोटा वाला बाबी में जय। जय। हाँ, अभी पता करथों, रुक। हाँ बेटा। वो का हे बाबा, हमर घर के सदस्य कुकुर रिहिस बाबा, वो 8 दिन होगे, कोई बताए चेताए नहीं हे, निकल गे बाबा। कहाँ गे कोई पता नहीं हे, देखो त बाबा। लोटा को लाओ। लोटा वाला बाबा, अब मोर में कुकुर के आत्मा आ गे। अब मैं बतावत हँव। कहाँ गे बाबा? बता न बाबा, बता न, मोर कुकुर कहाँ चल दे? एक हफ्ता होगे बाबा। फम। अभी का जाथे? लोटा में धर के मंदिर में कहाँ जाथे? शिवलिंग। अभी का चलत हे? सावन। ये देख, ये देख, बस वो अपन काम में बिजी हे। काम में बिजी हे कुकुर ह। कुल धन संग में। हाँ। बियाह सहित तोर घर 8-10 दिन में आ जाही। संभावना हे बाबा। संभावना हे, पूरा संभावना हे। कुकुर घर में आ जाही बाबा। अरे, कुकुर तो मूलधन हे। हाँ, वहाँ। साथ में। हाँ। बियाज धर के आही। अइसे का? देख ले। हाँ बाबा, बरगद दिखत हे बाबा, लेकिन 8-10 दिन में आए के संभावना हे। संभावना नहीं, पूरा आ ही जाही। अइसे का? हाँ, जा बेटा। आप रखो महाराज। कुकुर के दूध पी, उदे आचो, दूध खा। जय जय लोटा बाबा की। डम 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 डमरू बजे। और